दोस्तो, ग्राएं च किन्ने नज़ारे न। जिसलै निक्की निक्की कुतै ठंड शुरू होंदी ऐ ते साढ़े खास करियै एह् इक फ्रूट ऐ, ग्राएं दे बिच गै लभदा, किंब। किंब कट्टियै ते ग्रां दियां सारियां जनानियां आपूं बिच्चें बेहियै सोआद लैंदियां न। किंब दिक्खियै मेरे ख्याल च मूंह् थुआढ़े बी गिल्ले होई गेदे न, क्योंकि किंबें दा सोआद गै नराला ऐ। पर एह् लेहा सोआद लैना ते शैह्र छड्डी कुतै ग्रां दा फेरा पाने पौना। जि'यां मेरे जेह् हट्टे ते शैह्रा दा निकलियै ते ग्राएं च आइयै भांति भांति दे पकवान ते भांति भांति दे जेह्ड़े फ्रूट, ओह् खाइयै ते अस नज़ारा थुआढ़े तगर बी पजाने आं। पर अगर तुस बी एह् सोआद लैना चांह्दे ओ ते फ्ही लाओ चक्कर कुतै कुसै केह्ड़े ग्रां दा। दोस्तो, किंब दा सोआद ते थुआढ़े कन्नै सांझा कीता। साढ़े पिच्छे किंब दा बूह्टा बी ऐ। सचमुच ग्राएं दे बिच गै एह् जगह लभदियां न, एह् ले फल लभदे न। सोआद लाइयै मन ते निं करदा भाई ग्रां चा अस हून विदा लैचै, पर समें दे हत्था मजबूर अज्ज दी कड़ी, अज्ज दा अंक इत्थै गै संपन्न करने दी अस थुआढ़े कोला आज्ञा चांह्दे आं। हां, अगर तुस अपने ग्रां असेंगी साद्दा देना चांह्दे ओ ते घैंटी मारी सकदे ओ साढ़े इ'नें नंबरें पर।